दा। हाँ। मूं एक वरे चुटकुलो हमळाऊं थने। हाँ, हमळा। एक आदमी हतो। हाँ। आदमी हतो जको भाई एणा रे घरे है सुख शांति हती। हाँ। धन घणो ही तो, ने माल घणो ही तो। हाँ। अन काम काज घणो ही बढ़िया हालतो तो। हाँ। एक दिन वो मने बैर कियो कि थे थोड़ा गाम में जो के सामान हेमान लेन आवो के। हाँ। तो के सामान लेन आवो के, हाँ। हाँ। तो के मूं जाऊं। हाँ। हमें वन्ने पाड़े हतो एक घोड़ो, जको सड़ियो घोड़ा रे माथे आदमी। हाँ। हमें आदमी घोड़ा रे माथे सड़े पर गियो जको सामान लेवा जाए हमें। हाँ। गाम में। हाँ। गाम में गियो सामान लेवा जको वस में गियो हियाळ बैठो एक। हाँ। तो हियाळ बापड़े का कियो कि भाई साहब राम राम है। हाँ। कि बण भाई रे का घोड़ा माथे बैठो जो घमंड तो। हाँ। तो कि थारे हियाळ ला मारे में राम राम लेन मारे का करनो? हाँ। तो के भाई लियो रा राम राम ने हावळ भाई। हाँ। करे जिंदगी में मारी भीड़ परी पड़े नी। हाँ। तो कहता हियाळियों री में काम भीड़ पड़े के। हाँ। आदमी बोलतो ही बोली। आए मूं मनक हूं, जको के मारे भीड़ नी पड़ती करनी। हाँ। थारे हियाळिया री काम भीड़ पड़े? काम भीड़ पड़े। हाँ। देखो थारे हियाळिया री मारे कोई गरज कोनी की। गरज है। तो के भाई कोई कोनी के गरज नी है तो कोई कोनी, मारा राम राम साथा मारे पाड़े। हाँ। थारे अगर कटी भीड़ परी पड़े तो थे मने याद करजो। हाँ। तो के ठीक है। हाँ। हमें यों करे ने आदमी गियो परो गाम में। हाँ। गाम में गियो जको भाई हमें गाम में हाथे घोड़ो, हाँ। बाजार में तो लेन कीकर फरे बापड़ो। हाँ। वणे कियो घोड़ा ने देवी जड़ी परो बोध। हाँ। पछे है जको होरो सामान लियो। हाँ। हमें घोड़ा ने काव कीधो, घोड़ा ने गोणी हती बटे। गोणी हती जो गोणी रे परो बोधियो घोड़ो। हाँ। हमें गोणी रे बोधी परो घोड़ो, ने वो तो गियो परो सामान लेवा। सामान लेवा। वो गियो सामान लेवा, जतरे तो थोड़ीक जेज हुई। हाँ। गोणी रा मालिक ने मालकिन आया। हाँ। हमें गोणी रा वे मालिक आया जको देखियो घोड़ा ने। ओहो। ओहो, गोणी वियाणी के घोड़ो लाई। हाँ। आई। हमें वणा ने कुण हजमावणा रिया, गोणी वरे घोड़ो कदी लावती। हाँ। पण वे तो हमें के, हाँ, हाँ, मार तो के गोणी वियाणी ने घोड़ो लाई। घोड़ो लाई। हमें पूरो गाम भेळो वियो बटे। हाँ। हमें बाजार में तो हीलो हीलो मसियो। हाँ। अरे के गोणी वियाणी घोड़ो लाइयो, गोणी वियाणी घोड़ो लाई। हाँ। आदमी कह रे, ओहो, अटे कांडी भीड़ मची, वो सामान लेन आइयो। हाँ, पोटको बंद। हाँ। सामान लेन आइयो, पोटको बंद, वणे कियो रे, हमें घरे परा जाऊं, अतरो सामान घणो ही हुई। हाँ। हमें वो आदमी है जको सामान रो पोटको बंद बरोबर आइयो, बटे गोणी पाड़े जियो तो बटे तो हीलो हीलो मसियोड़ो। हाँ। हमें मनक भेळा हुओड़ा। वणे पूछियो रे भाई, अतरा भेळा कीकर हुआ ओटे? हाँ। तो के अटे भेळा तो वियो के, के कियो? तो के अणार भाई साहब रे के गोणी वियाणी जको घोड़ो लाइयो। आए के गोणी वियाणी ने घोड़ो लाइयो के, हाँ। हाँ। तो के भाई गोणी तो कटे विया के घोड़ो कीकर लाइयो बाळियो? हाँ। आए को तो मारो घोड़ो है। हाँ। मूं अटे बोधन गियो तो के। सामान लेवा गियो तो के, मूं अटे घोड़ो बोधन गियो मारे सामान लेवा। हाँ। वणे बैर कियो के थारे सामान रे वाला के, सामान वाला के। हाँ। थू मेरे घोड़ो करा बोधियो के। थू अटे करो आइयो मारे अटे। आए। मैं तो आया जरा घोड़ो ज देखियो अटे, मारे तो के गोणी वियाणी जरा घोड़ो लाइयो। हाँ। हमें के मनक तो बात मानवा तैयार ही नी। वो बापड़ो आदमी कह रे घोड़ो मारो है, मोटिया थे मती करो ने घोड़ो मने दी तो मूं घरे जाऊं। हाँ। मारे घरे बैर कलकणी घणी है। ने मने सामान लेवा मेलियो है। आन थे मने वो घोड़ो नी दीधो तो मने होजरा मारे बैर घरे नी आवा दी। घरे नी आवा दी। हाँ, के मारे बैर कलकणी घणी है। हाँ। पण बे वा, हमें वा गोणी वाली के कहा हो के मारे के गोणी वियाणी जको घोड़ो लाइयो। हाँ। घोड़ो मारो आपरो, मूं थने घोड़ो कोई आज दूं कोई काल। थारी वे जको कर पी। हमें वो आदमी कह रे, हमें गोणी वाला तो घोड़ो तो देई। देई। हमें कीकर करनो रियो? हाँ। हमें तो के भाई पंचायती करावो। हाँ। के पंचायती करावो, हाँ के करावो पंचायती। हाँ। तो के ने पछे वणे आदमी कियो के घोड़े के गोणी नी वियाणी भी नी घोड़ो लाई भी तो बाळजो थे। हाँ। वो घोड़ो मारो है। हाँ। अरे के थारो है तो के कीकर भाई? हूँ लाव के पंच लाव के पंचायती करा। हाँ। हमें बोलाया मोटा मोटा पंच। हाँ। हमें मोटा मोटा पंच बोलाया खोपा। हमें ढूका पंचायती करवा, पण वा पंचायती करणी ती वेई नी। हाँ, वा पंचायती करणु वेई नी। हमें वे अटे ने वे हमें गोणी वाला के मारे गोणी वियाणी ने घोड़ो लाइयो, वो अटे ने आदमी के हाँ, थारी गोणी नी वियाणी, वो घोड़ो है मारो। हाँ। हमें वा पंचायती मोटा मोटा पंच खपे, आ पंचायती कीकर करनी री? हाँ, हमें अन्ने ठा कीकर पाड़नो री, घोड़ो कणरो। हमें ठा कीकर पाड़नो री, ये घोड़ो गोणी रे बदुड़। जब गोणी वाला के मारो गोणी वियाणी, जरे घोड़ो लाई। आदमी के घोड़ो मारो। हमें आदमी री बात माने, जरा गोणी हमें बाळे जाए तो घोड़ो गोणी पाड़े। हाँ। गोणी पाड़े घोड़ो, जरा तो मानणी आवे, वण भी धणी लुगाई री बात। हाँ। अन आदमी हमें बाळे, जरा भाई देखी जाणनो घोड़ो। हाँ। तो हमें घोड़ो है कणरो, हाँ। ओ पतो वणा ने पड़े नी। हमें मोटा मोटा पंच खपे खपे ने कई बुआ, पण वा पंचायती वे नी। वा पंचायती होवटी हळे आवे नी। हाँ। वणे मन में विचार कीधो रे, अठे मोटा मोटा पंच परा खपिया, अणोती पंचायती नी वेती है। हाँ। आ पंचायती करी कुण? पाछो वणे याद आयो हियाळिया वाळो। ओहो। हियाळिये कियो तो के मारो के गरज पड़े तो के थे मने याद करजो। हाँ, याद करजो। हमें देखो नी, वणे तो केन परो आवूं। हाँ। वो बापड़ो घणो मन में दुखी हुयो, अठीन अठीन फरियो, आगो पाछो मूंडो उतारे ने फरियो बापड़ो। हाँ। आज घोड़ा हरीकी चीज आए, मन के लीधी री, हमें करे कऊं, करे तो करे कऊं? हाँ। के मोटा मोटा पंच ही खपिया, बीजे पंचायती वा हळे आवे नी। हमें बापड़ो वो मूंडो उतारे ने गियो पाछो हिमदा। हाँ। हिमदा गियो जरे वठे धके वो हियाळ बैठो। हाँ। हियाळ बैठो जरे हियाळ पूछी, काऊं वियो? पाछो कीकर आयो गाम में ती, थारे सामान लेन आयो कोनी तू? हाँ। तो के भाई आवो न मती आवो। हाँ। तो के तोई वियो काऊं, मने कह तो खरा। तो के भाई मारे के घोड़ो वठे गोणी रो बोदियो तो। हाँ। अन के गोणी वाळा है जको धणी हुआ परा। धणी हुआ। मारो घोड़ो देता कोनी। तो थारो घोड़ो नी देता के? हाँ। तो मैं थने कियो तो नी कि गरज मारी पड़े हियाळिया री। हाँ। पण खैर कोई कोनी, थे तो राम राम नी लीधा तो कोई कोनी। हाँ। पण मूं सदा थारे जेड़ो नी हूँ कियो। हाँ, मूं थारे हाथे हालूं, थारी पंचायती, हाँ। मूं करूँ थारो न्याव। हाँ। तो के थे करी रो गाऊं, आए थे नी कीधु तो? अरे के नी कीकर को करूँ, मूं थारो न्याव करूँ। पण भाई एक बात है कि मारे के हियाळ जी रे हेण घणा गाम में। हाँ। तो के मने है तो थारे खवा माथे बेड़ा। हाँ। न पसे लेन जा। हाँ। नी मारे काऊं के हियाळ जी रे के हेण घणा है। हाँ। ओ के मूं राम राम देतो दूं, मने पहला थी हमें राम राम देवा परा आवे मनक। हाँ, इयां के, हाँ। हमें हियाळ जी रे हेण कुण? कूतरा। हाँ। कूतरा वाला हियाळ जी भड़की जे कड़ा। भड़की। क्योंकि हियाळ ने देखे कूतरा जरे मारे बापड़ा ने। हाँ। हमें हियाळ जी बैठा वणा आदमी रे खवा रे माथे। हाँ। हमें खवा रे माथे बैठा ने हमें गिया वठे पंचायती करवा। हमें भाई नीचे उतारवा कियो, आदमी खवा माथे नीचे उतारवा ढूको, ने मनक हैंग हंसवा ढूका। मनक हंसणा मोड़िया रे के पंच लेन आइयो भाळो कन के। हाँ। देखे पाके नी हियाळ। हाँ। ओ काऊं न्याव करी? हाँ। आए मैं मोटा मोटा पंच अठे खपरिया हो, जको तो मैं न्याव नी करे हकता। ओ हियाळियो, हिम रो हियाळियो, ओ काऊं न्याव करी? वणे कियो भाई नेसो राखो के थारो न्याव करो। तो वणे बापड़े हियाळ काऊं कियो कि भाई देख, मने नीचो तो उतार मती। हाँ। कि मारे हियाळ रे हेण घणा, थने ठा ई से। हाँ। ओ के बड़ी वण। हाँ। ओ है तो खूब नळे कर। हाँ, अण माथे ठेठ ऊंचो जोई री माथे मने बीड़ा। कि वो ठेला लाली वे के, हाँ। ठेला लाली ऊभी ऊभी कीधी। न धके वा जोई री नी आवती। वणे माथे जाइन हियाळ में बैठो। बैठो। ऊंचो। हाँ। हमें ओड़े दोड़े कूतरा बसे, बीजे कूतरा ही बैठा है। पासे नी कूतरा। ऊंचा नी पासे। हाँ। जरा कूतरा थोड़ी जेज खपिया, घणा मनकों ने देखे, कूतरा परा गया परान। परान। हमें हियाळ जी बैठा जको ओंगरी झेरो लिए। हाँ। ओंगरी झेरो लिए जरा मनके कियो, ओहो। ओहो। ओहो के न्यावटियो, न्याव करो, अठे ऊंगो कीकर लियो? हाँ। तो के भाई ऊंग तो इयां लियो। हाँ। के मारे के मूं रात को ओजको। हाँ। तो थारे हियाळिया री ओजको भी। हाँ। तो के बॉय, तो के थे का थारे मनकों री ओजको भी, मारे हियाळिया री ओजको नी वेतो। हाँ। तो के थारे काण नो ओजको? अरे के समंदर में लागी थी राते ला। समंदर में ला लागी थी जको हैंग रात बळता रे मैं पूळा ठोकिया, हैंग रात बळता रे मैं पूळा ठोकिया, बीजी ला दीकरी ओजमोणी कोनी। हाँ, जको हैंग रात बळता में पूळा नोकिया जको ला ओजमोणी नी, जरे के मने ऊंगरी झेरो आवे। तो के आरे के, हाँ, के बळता रे मैं पूळा ठोकिया, ओ तो ठीक है। हाँ। पण ला पाणी रे मैं ला कदी लागती, आए? हाँ। हूँ पंच है के काऊं हियाळी से सबा। हाँ। तो कदे मनके की देखिए के भाळो कनी। हाँ। हियाळ जको हियाळ वाली बात कीधी भाळो थे के पाणी रे मैं आग लगी। हाँ। पाणी रे मैं कदी आग लगी भी। हाँ। जतरे हियाळ बोलियो, अरे के भाई, ओ तो थने ठा है के पाणी में आग नी लागती। के हाँ, तो थारी मां लकड़ा री गोणी कोई वियावती वे? हाँ। आए? लकड़ा री गोणी कोई वियावे ने कोई घोड़ो लावतो वे? हाँ। हाँ। दो थारो खोलो ने थारो बाप रो घोड़ो, ने दियो अण आदमी ने घोड़ो। हाँ। घोड़ो अण आदमी रो है। वो बापड़ो सामान लेवा आयो तो घोड़ो अठे बदन गियो, थे पूरा गाम रा को गोणी वियाणी घोड़ो लाइयो। हाँ। खोलो के, लकड़ा री गोणी आवे कोई वियावती वे के? हाँ। समंदर में आग नी लागती, तो लकड़ा री गोणी कीकर वियाणी? हाँ। आए? जरा मनके की, ओ हो हो। अरे हियाळ जी, थे तो न्याव कीधो ने पूरो हासो। हाँ, हाँ, जरे जरे गोणी रे वो घोड़ो खोले ने दीधो ने आदमी ने, हाँ। बापड़ो सामान लेने घरे गियो। हाँ, हियाळ ने हाथे हाथे लेने गियो, पाछो हिम में लेकिन छोड़ियो। छोड़ियो। तो धन्यवाद सा, ओ चुटकुलो अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने जो सब्सक्राइब करजो, कोई भूल चूक गलती हुई वे तो माफ जरूर करजो। धन्यवाद सा।